हलो, तो आज बनाई हूँ गुजराती ढोकळी जो साग। अगर घर में कोई साग भाजी ना वे तो हे साग एकड़ी बार ट्राई करे ने दीजा। ते लागे निगड़ा सी चणे आटो ने बेसिक मसाला वेज लाया सी, मीठो वेज लाया सी स्वाद प्रमाणे ने आदू लसण मिर्चा जी पेस्ट वेज लाया सी। अने मड़े बरोबर मिक्स करे ने माथे वेजी लाया सी खटी छाय, जेटलो चणे आटो गेनो आंची डबल जी छाय गेनी ने बरोबर इनके मिक्स करे लेजो। विच में जो चणे आटो कोरो ना रहे, एकड़ी कढ़ाई गरम करे, में तेल गरम करे ने राई जो तड़को दई ने, जोको पा चणे आटे यो पेस्ट बनाया, घोळ तैयार किया वासी, इन में वेजी लेजो। वेजी ने बरोबर इनके मिक्स करींदो रहजो। इनके इतली बार मिक्स करे हो, जैसी कि घाटो न थई रहे ने चमचे में चोटे ना, तैसी के इनके हलाईंदो रहजो। घाटो थई वने एटले एकड़ी थाळी में तेल लगाई ने आटे के कढे गेनी अने बरोबर ठंडो थेला देजो। ठंडो थई वेंदो एटले इंजा मस्त जेड़ा कटका थई वेंदा, पीस करे लेजा। तो नेरे सको था कितली मस्त ढोकळी तैयार थई है। ये ईज भी खादे में स्वादिष्ट लगे बैठी थी। एकड़ी कढ़ाई में तेल गरम करे ने इनमें सूखा लाल मिर्चा बो वेजी लेजा, एकड़ो चमचो जीरो वेजी ने माथे मीठो नीम वेजी लेजो अने थोड़ी केटली डूंगरी वेजी लेजी, माथे टमेटा ने बरोबर मेड़े मिक्स करे ने थोड़ी वार लेजो अने कश्मीरी लाल मिर्चा अचे था जोको मोरा वे साव ई ने लसण के पीसे ने एकड़ो चमचो ई वेजेयो, अड़धी चमची हळदर अने अड़धो चमची धाणा जीरा पाउडर वेजी अने स्वाद प्रमाणे मीठो वेजी, एनी के भी बरोबर मिक्स करे लेजो। बरोबर मिक्स थई वने एटले एकड़ी वाटकी दही गेनी गेनी हो। मीठो पहले थी वेज लईंदा, दही फाटे नहीं, नका दही फाटी वेंदी। अने जितली दही गड़ा एटलो ने एटलो पाणी वेजी ने इनके बरोबर ओकरेला देजो। ओकरी वने एटले जोको ढोकळी तैयार करया वासी, ई ढोकळी वेजी लेजी अने 2 मिनट इनके बरोबर रखेला देजो। माथे छांटे लेजी कसूरी मेथी, सुकल मेथी अचे थी अने लीला धाणा। तो तैयार थई रहंदो पायो ढोकळी जो साग। घर में साग भाजी न वे कोई अने कोई पाके सुजदो न वे साग, तो एकड़ी बारी ट्राई करे ने रीजा। छोकरा भी होंसे होंसे खाईंदा। तो केड़ो लागो ई गुजराती ढोकळी जो साग, जरूर थी कमेंट करे चोजा अने छोकरा के भी खाराईजा।